जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर में। विष्णुदेव साय मंत्रिमंडल के आज होही विस्तार, आज नौ विधायक मन लिही मंत्री पद के शपथ। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ ले खरीदही 12 लाख टन उसना चाउर, मुख्यमंत्री ह लिखे रहिस केंद्रीय खाद्य मंत्री ल पत्र। छत्तीसगढ़ पुलिस म कांस्टेबल के 5967 पद म वैकेंसी निकलिस, 1 जनवरी 2024 ले शुरू होही आवेदन के प्रक्रिया। रायपुर महापौर के वार्ड म फेर चलिस बुलडोजर, बैजनाथ पारा म अवैध कब्जा मन ऊपर होइस कार्रवाई। संसद सुरक्षा चूक मामला म छह आरोपी मन के साइकोलॉजिकल टेस्ट होही। आरोपी मन के बर्ताव, रूटीन और आदत मन ला परखे जाही, ओखर मकसद मन ला जाने जाही। प्रधानमंत्री मोदी 30 दिसंबर के अयोध्या के नवा एयरपोर्ट और रेलवे स्टेशन के करही लोकार्पण। भारत ह गणतंत्र दिवस 2024 के चीफ गेस्ट के रूप म फ्रांस के राष्ट्रपति एम्युनियल मैक्रों ला भेजिस निमंत्रण। पटना म मिलिस दू कोविड-19 पॉजिटिव मरीज, स्वास्थ्य विभाग ह दोनों ला करिस होम आइसोलेट। झारखंड म नक्सली मन ह मनोहरपुर अउ गोइलकेरा के बीच उड़ाइस रेलवे ट्रैक, मरम्मत कार्य शुरू होइस। आंध्र प्रदेश के पश्चिम गोदावरी म फटिस गैस सिलेंडर, 15 झोपड़ी म लगिस आग। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलू। बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म, आप मन के हक के बात।